वक्त ॾे भीड़ो त दाल मां सीरो यानी अणहूंद मां या सुञाईअ मां आसूदगी। दोस्तो ॻाल्हि था कनि त कंहिं पुलिस अमलदार सां संदसि वॾो ऑफिसर एतिरो नाराज़ हो जो खेसि पुलिस थाणे ते वेठो बि न ॾिसंदो हो। अञा हिकिड़े पासे खां नौकरी करे थाणे ते मस पहुचंदो हो त संदसि ऑफिसर वरी खेसि कंहिं नए कम पोयां भॼाईंदो हो। मतिलब त संदसि सारो ई महीनो ईअं गुज़रंदो हो। हिकिड़े दफ़े उहो नंढो अमलदार राति जे वक़्तु अञा थाणे ते पहुतो ई मस ऐं मानी खाई पूरो थक बि न भॻाई त वॾे अमलदार घुराए चयुसि त फलाणो माण्हू कंहिं ॾोह में घुरबल आहे, वञी खेसि पकड़े अच। हीउ वेचारो हुकुम जो बंदो हाज़ुर साईं चई घोड़े ते लांग वराए रवानो थियो। बेगाह वक़्त जे करे सणक छॾे झंग मां हिकिड़े फिटल कड़ीअ जो कप ॾेई उन ॻोठ ॾांहुं थे वियो जंहिंमें घुरबल माण्हूअ जो ॾसु मिलियल हुअसि। ओचितो घोड़े जी संबत कंहिं अहिड़ीअ शइ सां लॻी आवाज़ कयो जहिड़ो कंहिं ट्रामे जे बर्तन खे धकु लॻण सां आवाज़ थींदो। हू इहो आवाज़ ॿुधी हिकदमि घोड़े तां लही पियो। अञा हथनि सां मिटी हेॾां होॾां हटायई त खेसि अहिड़ी देग नज़र आई जा सारी सोननि मोहरुनि सां भरियल हुई। ख़र्ज़ीन ऐं तोबरो भरियई, खेसि बि पुर कयई ऐं बची पियल मोहरूं हड़ करे ॿधई। मतिलब त देग में कान छॾई नाले काणुका हिकिड़ी मोहर। संदसि ॻोठ तां महलखन जे पंध ते हो, जंहिं करे रातो वाह सारो खज़ानो घर रखी वरी पोएं पेरे मोटियो ऐं जंहिं माण्हूअ खे पकड़णो होसि तंहिंखे पकड़े अमलदार जे हवाले करे पंहिंजी इस्तीफ़ा जी अरीज़ी ॾेई घर हलियो आयो। घर में त ग़ैबी खज़ानो मौजूदु हुअसि जंहिं मां ज़मीन ऐं ॿी मिल्कियत ख़रीद करे अमीराणो गुज़र करण लॻो। माण्हुनि में चओ ॿोल शुरू थी विया त हीउ अॻ में हिकिड़ो रिवाजी सिपाही हो ऐं हींअर अमीर बणिजी चुको आहे। तंहिं ते कंहिं सालिक चयो त अदा जे वक़्तु ॾे भीड़ो त दाल मां सीरो। सो दोस्तो कमु करियो ऐं ज़िंदगीअ में सबुरु करियो। जॾहिं वक़्तु भीड़ो ॾींदो त दाल मां सीरो ज़रूरु थींदो। जे वीडियो पसंदि आई हुजे त शेयर ज़रूरु कजो। पंहिंजे मीज़बान क़ादिर बख़्श कल्होड़े खे ॿी वीडियो ताईं इजाज़त ॾियो। अल्लाह वाही।